ସୀତାଙ୍କୁ ଶୋଷ ହେବାରୁ ରାମଙ୍କ ଆଦେଶରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଏଠି ଶର ବିନ୍ଧିଥିଲେ ବୋଲି ଏବଂ ଏଠୁ नमस्कार दोस्तों, समस्त के आमर एल ब्लॉग चैनल के स्वागत। आज आम गोटे प्राकृतिक सौंदर्य ने भरपूर थिबा जगह के बुली जिमा। ई जगार खासियत इटा जे लोक माने कहसन वनवास समय रे प्रभु श्री रामचंद्र लक्ष्मण और सीता माता ई जगह के आसीथिला बोली। तो आज आम ई जगह के केंता करी पहुँचमु, ई जगह रे काण काण सुविधा अच्छे तार संगे संगे ई जगार इतिहास बाबद रे टिके टिके जानबा के चेष्टा करमु। ई जगार ना हेउछे पातलगंगा। इटा ओडिशा राज्यर नुआपड़ा जिलार बोडेन ब्लॉक ने अच्छे। ई जगह के पहुँचबार लगी पाख रेलवे स्टेशन है कंटाबांजी, नुआपड़ा रोड आउ टिटलागढ़। सबुठारु बेसी पाखे बोले कंटाबांजी रु ई जगह होउछे 65 किलोमीटर। आपण पहला कंटाबांजी रेलवे स्टेशन रु सीधा पले आसबे खरियार रु आपण बस किंबा अन्य कोनोसी गाड़ी रे भी आसी पारबे। पले आबे सीधा बोडेन रु ई जगह होउछे पाखापाखि 3.5 किलोमीटर खंडे हेबा। आमे तो पाखर गाँव लोक से लगी बाइक रे जाऊँ। आम यहाँ बिनपुर आमर यात्रा आरंभ करूँ। आपण मान के बिनपुर आगे क्रॉस कला परे ई भलिया गोटे माने साइन बोर्ड टे देखा जीवा। तारु आपण राइट काटबे। राइट काटले आपण के गोटे पेट्रोल पंप देखा जीवा। आउ इनो स्वागतम पंचायत समिति बोडेन बोली लिखा थिबा। आपण चाहेले इनो पेट्रोल भरी किने आके जाई पारबे। तापरे आमे एबे ई पिचू रास्ता रे सीधा सीधा जिमु। इटा होचे बोडेन गाँ। इनो इटा आमे एबे बस्ती रे क्रॉस करूछु। आपण मान के जदि किछि सामान किंबा कोनोसी भोजीर जिनिस जदि घिनबार अच्छे बेले इनु आपण माने ई गाँव आपण माने नहीं पारबे। तो आमे एबे आके बढ़मा। इटा बोडेन रो छक मेन छक जेनटा कि आपण इनु फिर राइट काटबे। राइट काटी करी सीधा आके पिचू रास्ता रे एका जीबे। इनु आपण डायरेक्ट पातलगंगा रे एका पहुँचीबे। तापरे देखन आमर रास्ता तरा कांता गाड़ी मोटर माने जाना आना करूछि। इटा सबु बोडेन रो एका जगह है। देखन इटा गोटे होचे बड़ दुकान। इनु आपण जते ग्रोसरी सामान अच्छे सबु किनी पारबे। जाला एबे आर आके जिमा। इटा गोटे होचे बंधुगण, इटा गोटे लॉज है। आपण इनो जदि रहबे बेले रात्रि जापन भी करि पारबे। आरो सुविधा असुविधा रे जाई पारबे। तापरे एबे आमे आके बढ़मा। इटा होचे गोटे एबे आमे देखमा बैंक, स्टेट बैंक। इटा स्टेट बैंक देखा जुछि। इटा ई स्टेट बैंक रे आपण जदि पैसा पत्र एटीएम रु काढबे बेले आपण पैसा पत्र सब इटा काढी पारबे। ताके ताबे एबे आके आमे जिमा सीधा रास्ता रे। पातालगंगा वर्तमान परिप्रेक्षी में नुआपड़ा जिलार एक धर्मीय अनुष्ठान, एक धर्मीय क्षेत्र एवं सर्वसाधारण धर्मर जागरणटे तैयारी करे। ये क्षेत्र पातालगंगार रहस्य एबे भी रहस्यावृत होकर रही जाइछि। ए अंचलर लोककथा अनुसार राम लक्ष्मण सीतांकर वनवास समय रामचंद्र यही रास्ता रे जाइथिले बोली एवं सीतांकु शोष हेबारु रामଙ୍କ आदेशरे लक्ष्मण एठी शर बिंधिथिले बोली एवं एठू पातालरू गंगा उत्पन्न होइथिले बोली एहार नाम पातालगंगा बोली ए अंचलर लोक माने समस्त विश्वास करती। एबे आमे पहुँचलु इटा विजु पट्टनायक जूनियर कॉलेज बोडेन। आमे फिला बेले आमर इतिहास विभाग प्राध्यापक श्रीजुक्त गयाधर महांती ठारू ये पातालगंगा विषय रे जानवाके चेष्टा करमु। तापर
आगे बढ़मा आगे आमर फायर ऑफिस भी अच्छे आउ बुड़ान डिग्री कॉलेज भी अच्छे। इटा हूँ फायर ऑफिस तार आगे अच्छे आमर लगी करिया का बिजू पट्टनायक डिग्री कॉलेज। एबे आमे आरु आगे बढ़मा पाखापाखि आमे पहुँची आसलु ना पातलगंगा पहुँचवा पूर्वर गोटे जुजघाट बोली डैम टे पड़सी जेनटा के पूरा देखा मनलोभा है आरु से जगह के आमे वर्तमान पाखापाखि पहुँची गलु ना से जेनटा दिशुचे हिड़ भलिया सेटा होचे जुजघाट। ई जुजघाट रे पानी रे एका भरपूर अच्छे जंगल तले जेहेतु पानी अच्छे सेटा देखा काजे बहुत सुंदर देखा जाएसी। लोक माने इनके इन भी भोजी भूजा करवा के आसन एटा आमे इनर सीढ़ी चढ़नु आउ आपण मान के मुझे देखाबी आमर ई सुंदर जुजघाट डैम इटा के छोटिया डैम कहले भी अत्युक्ति हेब नहीं। डैम देखो इटा आपण माने केड़े मनलोभा सुंदर दिशुचे। के बढ़मा आमर पातलगंगा रास्ता ठीक रास्ता रे इटा आमे आके आके बढ़मु इनु पाखापाखि आउरी 1.5 किलोमीटर खंडे हेबा पातलगंगा। आगे जेन सामना ने आपन जेन गेटटा देखुछन सेटा होचे आमर ई अंचल रो आखर पाखर 24 डिग्री रक्षाकर्ता विधाता माँ दार्शनिकर एंट्री गेट है। एबे आमे माँ दार्शनिक को नतमस्तक है आमर यात्रा आरंभ करमा। एबे आमे माँ दार्शनिक मंदिर के प्रवेश करमा। इटा होचे से खाल जेन माँ दार्शनिकर आविर्भाव होइतिला। हमर इन लोक माने कहसन जे 2 जन बुढ़ा बुढ़ी इन कंदा कुड़ुथिले आरु
ମାଙ୍କର ଆବିର୍ଭାବ ହେଇଥିଲା ବୋଲିକରି ଆମର ଇନ କଥା ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏସି। ଏବେ ଭାଇ ଆମେ ମାଙ୍କର ଦର୍ଶନ ସରିଲା, ଆଗକେ ବଢ଼ମୁ। ଚାଲ ଫେର୍ ଆମେ ଆଗକେ ବଢ଼ମା। ଗାଡ଼ି ଭାଇ ଦେଖିକିନେ ଚଲାବ, କାଏଁ ଯେ କି ଇନ ବେଶୀ ଟର୍ଣ୍ଣିଂ ଅଛେ ଆଉ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେବାର୍ ଚାନ୍ସ ବି ଅଛେ। ରାୟପୁରର ଧ୍ୱଜାଧାରୀ ମଠରୁ ରାମକୃଷ୍ଣ ଦାସ ବାବା ତାଙ୍କର କିଛି ଶିଷ୍ୟଙ୍କୁ ଧରି ଏ ସ୍ଥାନର ସନ୍ଧାନ ପାଇ ଦେଖିବା ପାଇଁ ଆସନ୍ତି ଏବଂ ଏହାର ମନୋରମ ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ପ୍ରଲୋଭିତ ହୁଅନ୍ତି ଏବଂ ଏବଂ ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନଙ୍କ ସହାୟତାରେ ଏଠି କିଛି ଫଳ ବୃକ୍ଷ ରୋପଣ କରି ଗୋଟେ ଆଶ୍ରମ ଏଠି ପ୍ରତିଷ୍ଠା କରନ୍ତି ଏବଂ ଯାହାର ପ୍ରମାଣ ରାମଚନ୍ଦ୍ର ବାବାଙ୍କର ସମାଧିରୁ ହିଁ ଏଠି ମିଳେ। ବର୍ତ୍ତମାନର ପ୍ରଶାସନ ଏ ସମାଧିକୁ ନଷ୍ଟ କରିଦେଇଛି, କିନ୍ତୁ 15-20 ବର୍ଷ ତଳେ ତାଙ୍କର ଏକ ସୁନ୍ଦର ସମାଧିଟେ ଥିଲା, ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନେ ସମାଧି ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନର ଫଳ ବଗିଚା ବିରାଟ ବିରାଟ ବୃକ୍ଷ ତାର ଉଦାହରଣ, କାରଣ ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି, ସମସ୍ତେ କହନ୍ତି ରାମକୃଷ୍ଣ ବାବା ଏ ସ୍ଥାନର ଉନ୍ନତି କରି ଏଠି ଫଳ ବଗିଚା ନିର୍ମାଣ କରି ଇ ବରଗଡ଼ ହଉଛେ ଭାଇ ସେ ବରଗଛ ଯେନ୍ନୁ କି ପାତଲ ଗଙ୍ଗା ଏକା ବାହାରିଛି। କହେସନ୍ ଯେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ର, ଲକ୍ଷ୍ମଣ ଆଉ ସୀତା ବନବାସ ସମୟରେ ସେ ତାଙ୍କୁ ଶୋଷ ଲାଗଲା ଯେ ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଆଦେଶ କ୍ରମେ ଲକ୍ଷ୍ମଣ ତୀର ମାରିକିନେ ମାଟି ଫଟେଇକିନେ ସର ମାରିଥିଲେ ଯେ ଇନୁ ପାଣି ବାହାରୁଛି ଆଉ ଏଇଟା ଅହରହ ଭାବରେ ଚାଲିଛି, ଏକା ପାଣି ବାହାରତେ ଚାଲୁଛି ଆଉ ଏଇ ପାତାଲରୁ ଏଇ ପାଣିଟା ବାହାରୁଥିବାରୁ ଇ ଜାଗାର ନାକେ ପାତାଲଗଙ୍ଗା ବୋଲି କରି କହେସନ୍। ଇଟା ହଉଛେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ରାମଙ୍କର ମନ୍ଦିର। ଇନ ଆକ୍ଚୁଆଲି ମନ୍ଦିର ଥିଲା, ଇଟା ଏବେ ଭଙ୍ଗେଇ କରି ନୂଆ ମନ୍ଦିର ତିଆରି କରାହଉଛି। ଇଠାରେ ଆମର ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ର, ଲକ୍ଷ୍ମଣ, ସୀତାମାତା ଓ ହନୁମାନଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ଅଛେ। ଆଉ ଇନ କହେସନ୍ ଯେ ନଡ଼ିଆ ବାନ୍ଧିଲେ ପରେ ସମସ୍ତଙ୍କର ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହେସି ବୋଲି ସମସ୍ତଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଅଛି। ପାତଲ ଗଙ୍ଗାରୁ ଯେନ୍ ପାଣି ଅହରହ ଭାବରେ ବାହାରି ଚାଲୁଛେ, ସେ ପାଣିକି ଅଣ୍ଡରଗ୍ରାଉଣ୍ଡ ପାଇପ୍ ମାଧ୍ୟମରେ 2ଟା କୁଣ୍ଡରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଉଛି, ଯେନ୍ନ କି ଗୋଟେ ମହିଳା ଗାଧେଇବା କରସନ୍ ଆଉ ଇ ବାଡ଼ାର ସିଆଡ଼େ ମହିଳାମାନେ ଗାଧାସନ୍ ଆଉ ଇଆଡ଼େ ଯେନ୍ ଆପଣମାନେ ପାଣି ଦେଖୁଛନ୍ ଇ କୁଣ୍ଡରେ ଇନ ପୁରୁଷମାନେ ଗାଧାଗୁଧି କରସନ୍।
ଆପଣ ଏଇ ଜାଗାରେ ଗାଧାଗୁଧି କରି ସାରିଲା ପରେ ଏନ ବିଭିନ୍ନ ଗିଫ୍ଟ ସାମଗ୍ରୀ ବି ନେଇପାରିବେ, ଯେନ୍ତାକି ଲକେଟ୍, ମୁଦି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଫ୍ୟାନ୍ସି ଆଇଟମ୍, ବଲା, ଚୁଡ଼ି ସବୁ କିଣିପାରିବେ। ଆଉ ଇନ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଦୋକାନ ଅଛି, ଅଧା ବନ୍ଦ ବି ଥିଲା, ଅଧା ଖୋଲା ଥିଲା। ଏବେ ଆମେ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜାଗାକୁ ଟିକେ ଯିମା, ବାବା ଆଶ୍ରମ। କହେସନ୍ ଯେ ରାୟପୁରର ଧ୍ୱଜାଧାରୀ ମଠର ପ୍ରସିଦ୍ଧ ବାବା ରାମକୃଷ୍ଣ ଦାସ ବାବା ପୁରାତନ କାଳରେ ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟମାନକେ ଧରିକରି ଇ ବଟବୃକ୍ଷ ମୂଲେ ପାଣିର ସ୍ରୋତର କଥା ଅନୁସନ୍ଧାନ ପାଇ ସେ ଇନକେ ଆସିଥିଲେ। ତାପରେ ବିଭିନ୍ନ ଫଳ ବୃକ୍ଷ ରୋପଣ କରି ଇ ଜାଗାକେ ନିଜର ସାଧନା କ୍ଷେତ୍ର ରୂପରେ ବନେଇ ବସିଲେ। ସେ ସମୟରେ ଏ ଅଞ୍ଚଳର ରାଜା ଥିଲେ ଆର୍ତ୍ତତ୍ରାଣ ସିଂ ଦେବ ଓ ବୀରକେଶର ଦେବ। ତାଙ୍କର କର୍ଣ୍ଣରେ ଯେତେବେଳେ ଏଇ ଆମର ପବିତ୍ର ସ୍ଥଳୀ ପାତଲ ଗଙ୍ଗାର କଥା କର୍ଣ୍ଣରେ ପଡ଼ିଲା, ସେ ଏହି ପାତଲ ଗଙ୍ଗାକୁ ଜମିଦାନ କଲେ ଏବଂ ଏହି ମନ୍ଦିର ଗୁଡ଼ିକରେ ପୁରୋହିତ ନିୟୋଜିତ କରି ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ଆରମ୍ଭ କଲେ। ଯେନ୍ ମାନେ ଜୁଜଘାଟରେ ଭୋଜି କରବେ ତ କରବେ, ନେଇ ହେଲେ ଇ ଆମର ଇ ପରିସର ଭିତରେ ବି ପାତଲଗଙ୍ଗା ପରିସର ଭିତରେ ବି ଭୋଜି କରବାର୍ ସୁବିଧା ଅଛି। ଇନ ଦେଖନ୍ ଆପଣମାନେ ଦେଖୁଛନ୍ ବାରଣ୍ଡା ଅଛି, ଇନ ଆପଣ ବସିକରି ଖାଇପାରିବେ। ଆଉ ରୋଷେଇ କରବାର୍ ବି ଇନ ସୁବିଧା ଅଛି। ଇଟଲା ବି ପକା ହେଇଛେ, ନଳଟେ ବି ଅଛି। ଇନ ଆରାମରେ ଆପଣ ରୋଷେଇ କରି ଖାଇକରି ଯାଇପାରିବେ। ଏବେ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ମନ୍ଦିର ବୁଲି ଯିମା। ଏଟା ହଉଛି ମାତା ଦୁର୍ଗାଙ୍କର ମନ୍ଦିର। ମନ୍ଦିର ଯେହେତୁ ବନ୍ଦ ଥିଲା, ଆମେ ଦର୍ଶନ କରି ନେଇ ପାରିଲୁ। ବାହାରୁ ଦର୍ଶନ କରି କରି ଏକା ପଳେଇ ଆଇଲୁ। ତାର ଅପୋଜିଟ୍ ସାଇଡ଼୍ରେ ତାର ସାମ୍ନାରେ ଆଉ ଗୋଟେ ମନ୍ଦିର ଅଛି। ଏ ମନ୍ଦିର ହେଉଛି ଆମର ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ତ୍ରିନାଥ ଠାକୁରଙ୍କ ମନ୍ଦିର। ଏ ମନ୍ଦିର ଏବେ ଆଉ ଥରେ ତିଆରି ବି ହେଉଛି। ଇନ ଆମେ ଦର୍ଶନ କରି ପାରମା।
आपण माने देखुथिबे श्रद्धालु मने केते आसुछन आउ दर्शन करी करी रोषे बास करी करी खाई करी भी जाउछन। गाड़ी मोटर रे लोग भड़ा करी किने भी आसुछन आउ जे निजर गाड़ी थिला निजर गाड़ी रे भी आसुछन। इटा थिला भाई हमर पातलगंगा ट्रिप मोर द्वारा जेते ही पारबा मुई सेतकी चेष्टा कली आपण मन के पातलगंगा विषय जनाबार लगी। फिर थोड़े आम दर्शनीय मां के नमस्कार करी आमर ब्लॉग सारुछु। भेटमा नेक्स्ट वीडियो रे। जय हिंद जय भारत।